वर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा ॐ तां म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहं स्वाहा अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी च शतां स्वाहा कांसो अस्मितां हिरण्यप्राकारा महारुद्राञ्ज्वलन्तीं दृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णान्तामिहोपह्वये श्रियं स्वाहा चन्द्रां प्रभासां यशसाज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टां दारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्यतां त्वां वृणे स्वाहा आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वाः तस्य फलानि तपसा नदन्तमायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मी स्वाहा उपैतुमां देवसखः कीर्तिश्च वृणासः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे स्वाहा क्षिप्तिवासामलां ज्येष्ठां लक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतमसमर्थ्यं च सर्वार्निर्नद मे गृहात् स्वाहा गन्धद्वारान्दुरादर्शा नित्यपुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीकुं सर्वभूतानान्तामिहोपह्वये श्रियं स्वाहा मनसक्का ममाकूतिं वाच सत्यमशीमहे पशूनां रूपमन्नस्महि स्त्रीस्त्रीतां यश स्वाहा कर्दमेन प्रजा भूतामयि सम्भव कर्दमा श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा आपस्त्रजन्ति स्निग्धानि च क्लीतवसमे गृहे निच देवी मातरं श्रियं वासय मे कुले स्वाहा आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा आर्द्रां ह्यकरणीं मिष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा आर्द्रां ह्यकरणीं मिष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा